संगवारी हो, अभी सुबह के 6:30 हो गे अउ खाना बनात हंव एकदम हड़बड़ हड़बड़, काबर कि मोला दूसरा घर के काम करे जाए बर हे। अउ ओकर सेती आलू अउ चना के सब्जी बनात संगवारी हो, काबर कि 7 बजे हमन चल देथन काम करे बर, तेकर सेती बनात हंव जल्दी जल्दी। हमर घर के काम ह सिरा गे समझ जा, एक ठो बाँचे हे ना। नहीं? हाँ। तो ये आज हड़बड़ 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 होत हे अउ आलू चना के साग बनात हे ना वो। हाँ। अउ के बजे आबे यशोदा? कोई टाइम नहीं है। हाँ, टाइम नहीं है। ठेका लेथे, जल्दी भी खतम हो जाथे, 3 बजे, 2:30 बजे, 3:30, 4। हाँ। अब बनी हुई। जय जोहार, राम राम संगवारी हो। बिहनिया के अभी बेरा 6 बजिस हे अउ मैं अभी वीडियो बनात हूँ, मतलब सुबह ले, काबर कि आज हमर घर सब आज अंते अंते जाने वाला हन काम में, अपन अपन काम में। घर के हमर धान निंदई सिरा गिसे जी, तो यशोदा जही आज दूसरा घर के धान निंदे बर, तेकर सेती में हाँ मतलब वीडियो बनात हूँ। आए दे देखो हमर दई है ना, के रुपया लिस? 160। ए दे जी हमर घर का करथे। वाह, ए दे मतलब ऐसे सुबह ले चोरा के लाने थन का दई। सुबह ले जी 1 किलो तेल बर भेजे रहे हवे दे, तेला नहीं देखात रहा है हमर दई हा। काहे हो जाई वो? बेइज्जती हो जाई, चोरा के नहीं लाने ना पैसा के। हाँ, बस। तो संगवारी हो, तेल के टीपा लाने रहे, खतम हो गे आज सुबह। तो एला 1 किलो ला मंगाए हन, मतलब इदे धर के ऐसे, तो ओला नहीं देखात हे तेल ला, जाने माने चोरा के लाने हन कहिके। ये दे, ए हम मांजे जा रहिस ना। अउ एकरे सेती ना हमर घर तेल नहीं कहिके मैं सुत के उठे हूँ ना, तो मोला पैसा मांगिस हे। ये दे साग सुगा सब पौल के रेडी कर रहिस हे अउ तेल नहीं रहिस हे ना सुरा। हाँ। हैं? तो ले ना। सब रेडी कर डाले हूँ, मतलब सब्जी बनाए बर बस बाकी, कब की तेल ह काली शाम के टीपा वाला खतम हो गे। हाँ। अब लाए बर पड़ही, अब नहीं। तो अभी काय साग रांधबे? अभी रांधहूँ एदे चना, खेकसी अउ आलू। चना अउ खेकसी अउ आलू। अरे मैं वीडियो में देखे रहे खेकसी 400 किलो कहात रहा है। हाँ। हैं? हाँ। तो काकर खेकसी ल चोरा के ले आने हो रही? हमर खेत जगह के दई, हम चोरा नहीं आने, हम का करेला? मोला तो बने नहीं लागे, लेकिन हरियर साग रांधथो तो दार अपन हाथ जगन्नाथ। सब्जी नहीं, आलू चना की सब्जी। हरियर साग कुछ नहीं, आज लानबे। ई दादा। आलू भी नहीं है कुछ। संगवारी हो, मैं अभी सुत के उठे हूँ अउ 160 रुपये पैसा दे हो ना, तो रच ले लागिस हे, काबर 15 महीना दिन हो गे, 1 रुपये नहीं कमाए हूँ। अउ काली के हमर गैस के टंकी ह घलुक सिराने वाला हे जी, तो आज खींच खाच के चला ही, वहू ह सिरा जी, मतलब जौन सिरात हे सब एक के संग दिमाग ह काम नहीं आत हे नहीं, पूरा हलाकान हो जात हन हमन ह, मतलब काय ला लानबो काय ला नहीं लानन कहिके। अब 2500 ले पार हो गे हे ई दे तेल टीपा, एक के दारी बढ़ा देत हे यार सरकार ह तो। अरे दे 1 किलो लान के आज काम चलात हन। हाय प्रभु जगन्नाथ भगवान, सब दिन इसने मिले रहा है खाए पिए बर, न वो? भगवान ह खाए बर कोन ल दे, मेहनत कर तो डेली डेली काम करे जाए, एक से सेक खावे। दई। जतना बड़े आदमी मन नहीं खाए ना, उतना अच्छा गरीब मन ह खाथे, काबर कि बड़े आदमी मन तो कभू कभू गरीब कोन ला कथे यशोदा? गरीब के ले मतलब थोड़ा से जमीन जायदाद कम रथे ना, ओमन ला कहाथे जी। मतलब ओमन अच्छा अच्छा सब्जी खाही, एक से सेक बना के खाही। और जे बड़े आदमी है, जेकर 10 एकड़ जमीन है, ते तो चटनी में भी डेली खाही, पता है? हाँ, तो वो कंजूसी करथे ना। हाँ, कंजूसी। जे मेहनत करके खाथे, वो कंजूसी नहीं करे। काबर खाए बर कमात हो कथे, और तरीका से खाथे और कमाथे। भले भैंसा सही कमाई नहीं। का तो बड़े आदमी मन बहुत मरे के टाइम में दुख करथे, बप्पा। ओहो, नहीं पाए, ते उसने नहीं करा। हाँ। खान पान पैसा के मुँह माया रथे वो ओला। संगवारी हो, अभी काकरो घर होतिस ना, तो सुबह में हमन हा पैसा धर के नहीं जान दुकान कथिस ना, हैं? मैं सुत के उठे हूँ, पैसा नहीं देव बर। महू कथों जी, मतलब सुबह अभी पोहाए नहीं ढंग से, मतलब बिहनिया के बेरा पैसा नहीं मांगे। काली बताए संगवारी हो, काबर कि मोर पेट खतम होने वाला है कहिके, तो वो ना काय कथे, तो वहाँ वीडियो पोस्ट करे चल दिस, तो कतना बेर ऐसे रात के 8, 8:30 बजे ऐसे, अउ खइसे अउ सुतिसे। अभी फिलहाल में जी जियो के नेटवर्क ह ना अच्छा नहीं है, पूरा थर्ड क्लास हो गिसे। मैं ह जहाँ तक लागथे, मोला पूरा जियो के टावर जगह जाके डालथों, तले 1-2 घंटा लागथे। और तुमन वीडियो ला मया दुलार नहीं देवो, सपोर्ट नहीं करो यार। बहुत परेशानी है। अरे, ते आज कहाँ जाबे? हाँ, आज काम करे जाना। ये ह मतलब आज काम करे जाही ना, तो मोला काली तेल के पैसा आ जाही, ओकर टेंशन नहीं है। तो महू काम करे जाहूँ जी, मोरो काम है, लेकिन बरसात कर देथे ना, तो बनत नहीं है। नहीं तो मोर जगह ज्यादा नहीं तो डेली में 1000 रुपया आतिस नहीं ना हो। तो बहुत हला पटा है जी, यहाँ हमर खिचड़ी साग रांधे है और मांदी वाला चना रांधे, मांदी वाला चना है और काय चना कथे, बिल्कुल नहीं मीठा यार, तुमन कमेंट में बताहू तो चना ह काय चना है? काबुली चना का। हाँ, वो चना बिल्कुल नहीं मीठा है, नान नान लेगबे केहेंव तो नहीं ले। आने हो ना, छोटे वाला भी है, खत्म हो गया, तो ये सब ओला रोज ना हमर सियान में हमर बड़े बाबू, मतलब, दू दी ठा, दू दी ठा खा खा के आधा किलो रही तेला सिराइस हे। कालीच बस रांधे रहे हो ना, हाँ। मतलब चना। मतलब सब, ज्यादा तो कोई नहीं खाए, दू ठा चार ठा सब निकालथे बस। घर में रथे ना, कहीं खाए पिए के नहीं रहे ना, तो मुंह साफ करे बर ओला ठुरु ठुरु चापथे, मैं खुद चापथों गा। नहीं। हाँ, तो नहीं खाए चना। हाँ। तो ये दे संगवारी हो, अभी हमर घर साग रांधत हे पूरा जोरदार। अब काम करे जाही। और झड़ी है जी, मोर कुर्ता ला पूरा बिगाड़ देथे भाई, ये कैसे कर तो, मतलब मैं हाँ, अब एको महीना कर दी के लिए मोला तो रोड में उतरे लाग जाए। रोड में उतरस कि सड़क में उतरस? ये तब ये बड़ ज्यादा, लेसो करबे तो बहुत ज्यादा दिखे पूरा, मतलब दिन भर पानी मतलब आदमी ला अच्छा से काम करन नहीं देथे ना, अच्छा से घर में रहन नहीं देथे। घर के खेत खार के काम मानत हे वो, जब खेत खार में, मतलब के खेत खार हा अभी मोला पैसा नहीं दे, जानत हा तो तुमन तो जो घर जोन करत हो, करत हो, लेकिन घर चलाए बर तो अभी दरकार है पैसा। त ये ना काहे ला घर के खेत में पानी लगा के अपना घर जाथे तो मतलब दिन भर गिरत के दिन भर काम करे सब जगह। अब जब जाके कमाए हो का? हाँ, आज के दिन कमाए हो का? हैं, पानी झाड़ी में जाके उड़ल दे रहे हो का? हमन तो कमाए हो का, तो कहा दिन भर कतक घर के लगी सब देख पानी में। हाँ, कमाए हो। अब मैं का है, पानी झाड़ी में जाके वो चल दी तो हूँ ना, तो काकरा था मइनसे नहीं निकले जाने। घड़ी में। ओला काबर राखत हस तब? ओहो, बिच्छल हो जाही, चल। नहीं भाई, बिच्छल। नहीं, नहीं, खराब बड़ी रांधत तो नहीं होगी। इन बच्चा ला बिल्कुल नहीं मीठा यार, एकदम मादी मुदर वाला लपट सपट करके रांध के बढ़ाए बा, यही कारण तो घर में लाने मिला काबुली चना ला। ज्यादा रांधे तो एक एक खदेरो में भी रांधे। मोला तो कोई स्वाद नहीं, मोला कोई स्वाद नहीं आए चना में भाई। तो भले से मटर चना दे देते तो बने लागथे। त मटर चना ना 100 के 2 किलो मिलथे, लेके आबे दारू। मटर चना 100 के 2 किलो मिलथे। 2 किलो, हाँ। हरियर सफेद? हरियर। हाँ, ठीक है। तो बाजार में जाथो, के जाथो? बाजार में जाथो, लेकिन अम्मा ह कहा दिन से मतलब, उन्हें ले हो 100 के 2 किलो। हाँ, तो मैं अभी ओकर बना और 100 नहीं, 150 के सामान भेज देहो, 3 किलो भेज दी, ठीक है? वैसे जान दो। या, कैसे मैं जानहूँ वो? बता ना वो। तो दादा करा फोन करना वो। तो वो तो जाए नहीं, आ जाए, बुला के। नहीं जाए? नहीं जाए तो क्या? अरे। मतलब, बहू मन तो आज नहीं है, गाँव जाने वाले हैं, काम करने के लिए। कौन गाँव में? आज पर मोर मम्मी तो कर, मोर पापा तो कर ममा घर जाए। आज? हाँ। हाँ, हाँ। ओकर पापा के मामा घर नहीं? हाँ, ओकर ममा के बेटा मतलब खतम हो गया, जात रहे। तो तोर पापा के मामा एकदम डोकरा हो गयो? ओकर मामा के बेटा है। हे, तो भाई भाई होत हे ना, तो एकदम ज्यादा डोकरा हो गई। तो अउ संगवारी हो, चलो हमर लइका देखाहूँ, छोटे वाला ला, अभी सुत के नहीं उठे हे पूरा। अउ कैसे करथे तेला? अरे, भाग गे हे लइका, हे नहीं है वो। उठ के वहाँ जाइसे, ओखल नहीं है। सुते हे। मैं देखा रहा था तोला। वहाँ सुते हे। तो चलो संगवारी हो, देखबो अभी हमर लइका ला मस्त। यहाँ दे राम लक्ष्मण सही सुते हे, 7 बज गए। ए, उठो ना जी। या। अते काय जगवारी करत हव? हैं? ए, लाइट के वोल्टेज एक फेस नहीं है का, वो लिप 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 करत हे। ए रे संगवारी हो, सुते हे। आ हमर दई ह एदे जगवारी करत हे, मतलब उठाए आए हो कहत हे। हमन सुनत भी नहीं हन, उठ। ए दे नहीं उठत हे मन ह जी। पूरा हलाकान हे एकर मन के सुतई ह। उठी तहाँ हाव, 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 हाव करे के चालू कर देथे। अरे ते एक ठन हमर बड़े लइका बुलाथे टड़ंग टड़ंग। तो संगवारी हो, हमर यहाँ रोज दिन पानी गिरत हे, लेकिन काली नी गिरिस हे ना सोदा, काली नी गिरिस हे। यहाँ ते घर में पूरा कपड़ा सुखाए रथे, कहीं चला नी छोड़े, सब दसा दे रथे, पंखा चालू करके। आज नहीं कर रहे, मन काली के कपड़ा मन खटिया दसना सब में दसा दे रही पूरा। ये दे, सब ये दे कैसे दिखत हे घर मन में, अब बने नी लागे। आ वही दे जी का कथे फोटो हे ते हा हमर सास ससुर के। अब कोन कोन जानथो ओला पहचानथो तो बताहू। कमेंट करके कर। हाँ, तो अभी यह तो अपन काम में व्यस्त हे। और साग ला कैसे करबे वो? साग ह तो भाई, ये साग ह बने भूंजत हे। अब भूंजत का हे बाबा, नहीं, ये ह भूलत हे। भूलत हे। तो संगवारी हो, ये दे इसने कुछ हेबे, मतलब मोला खोए बर नी आत, डर लागत। तो ले ना संगवारी मन ला बता ना कहीं। तो संगवारी हो, आज तो जहूँ मैं काम करे अउ बनात हूँ आलू चना के सब्जी। अउ मोर लइका मन बहुत ज्यादा खाथे संगवारी हो, आलू चना के सब्जी एकदम पसंद करथे। हैं? हाँ। मतलब छोटे वाला ह तीन बेर खाथे, 12 बजे से तीन बेर खा दिही 1 बजे में। वो स्कूल ले आही, फिर खाही आलू चना। हाँ, खा के मतलब वही ना, हाँ। तो फिर से खाही काबर कि वहाँ अंडा के सब्जी दे संगवारी हो, घर में तो कुछ भी नहीं खाना मन ला नहीं खाए मन भी। अउ स्कूल में ना छोटे वाला बाबू ह अंडा ला खाथे। काबर कि सोमवार के दाल आलू भात देथे अउ बाकी दिन पाँच दिन अंडा। अंडा। हाँ। पाँच दिन अंडा। नहीं, मोला तो कभी नहीं, अंडा चीला खाए हूँ पापा कहा रही। हाँ, देथे ना स्कूल में, बनावे ना देथे। अब मोला तो आदमी वो अंडा उंडी खा के आथे तो ओकर सेंट ह नहीं सकाय। एकदम बिस्तर पूरा खा के आए रथे संगवारी, ओकर मुंह ला ते सुनबे तो पूरा उल्टी कर डाले थे, इसलिए बस। हाँ, ओकर मुंह, मोर करा वो दिन आके खटिया सुते रहे हो ना, तो आके सुत जात रही तो वो मोर पूरा सहे नहीं सके, मैं उठ के भाग गए मतलब। बहुत ज्यादा वो अंडा के ओकर बीच में रथे ना, मादा कथे, ओला खाबे तो बहुत ज्यादा बिस्तर, एकदम पूरा। या। कपड़ा मन ला राखत हूँ। आज मतलब हड़बड़ी में है, आधा घंटा अउ, तहाँ यहाँ चले जही। कहाँ रे? खेत। खेत, खेत, काय काम करे जथा? का दरमा वाला अस का? ये खेत जही जी, लेकिन खेत। महीना वाला नहीं होही, हफ्ता, 2 दिन, 3 दिन के दरमा है। मैं भले रे दरमा वाला हूँ, मोर पूरा सामान पड़े हे संगवारी हो, रायपुर जा रहे हूँ, लाने रहे हूँ 15-20 हजार के सामान, फिलहाल ही में कहीं कहीं ला, तो मतलब जान दे यार, एक ठनी बेची हूँ कल लागथे। अब पूरा हलाकान होके पड़े हूँ मैं हा घर में, रोज दिन पानी गिर देथे, अउ अब्बड़ पीचा लागथे रे जी। हमर दुआर ह सुखाए नहीं सकत हे, मतलब पानी में। हाँ, संगवारी हो, अतका मेहनत करके वीडियो बनाथन जी, लाइक अउ कमेंट ला बिल्कुल करहू भाई। हाँ, यहाँ दे हमर मैडम क्या कर रहा है, देखत हो, खेत जाए ले चूरी कंडीशन एकर बदल जथे ना वो। नहीं, मतलब ये ना, इसमें पड़े वाला हरे। संगवारी हो, हमर घर ह जतका निकाल के राखे हे ना, तो सब ला निकाले ले एक झंझरी होही, मतलब हर दिन अलग-अलग चूड़ी। घर में बेचत हन ना, तो एला फुल मौका के फायदा होथे, नहीं तो कहाँ की कहीं नहीं बनत रहिस। तो संगवारी हो, हमन हा नेक्स्ट वीडियो मिलबो जी फेर। आज बर अतकी, मया दुलार दुहू, अउ लाइक कमेंट कर दुहू।